नमः पूजयामि शीलत्सरसिजाननाय नमः पूजयामि भगचञ्चुसुनासाय नमः पूजयामि खञ्जनीषुसुलोचनाय नमः पूजयामि खञ्जरीटभतये नमः पूजयामि खञ्जरीटविचञ्चलाय नमः पूजयामि गुणाकराय नमः पूजयामि गुणानन्दाय नमः पूजयामि कञ्जिकेशधनुषे नमः पूजयामि गुणसिन्धवे नमः पूजयामि गयावासिने नमः पूजयामि गयाक्षेत्रप्रकाशकाय नमः पूजयामि गुहमित्राय नमः पूजयामि गुहत्रात्रे नमः पूजयामि गुहपूज्याय नमः पूजयामि ईश्वराय नमः पूजयामि गुरुगौरवकर्त्रे नमः पूजयामि गुरुगौरवरक्षकाय नमः पूजयामि गुणनिने नमः पूजयामि गुणप्रियाय नमः पूजयामि काय नमः पूजयामि गर्गाश्रमनिषेवकाय नमः पूजयामि गवेशाय नमः पूजयामि गवयत्रात्रे नमः पूजयामि गवाक्षामोददायकाय नमः पूजयामि पूजयामि गन्धमादनसेविताय नमः पूजयामि गौरभार्याय नमः पूजयामि रुद्रात्रे नमः पूजयामि यज्ञाधिपालकाय नमः पूजयामि गोदावरी तीरवासिने नमः पूजयामि गङ्गास्नानाय नमः पूजयामि गणाधिपाय नमः पूजयामि गरुत्मतरथिने नमः पूजयामि गुरविणे नमः पूजयामि गुणात्मने नमः पूजयामि गुणेश्वराय नमः पूजयामि करुणिने नमः पूजयामि गण्डकीवासिने नमः पूजयामि गण्डकीतीरचारणाय नमः पूजयामि गर्भवासनियन्त्रे नमः पूजयामि गुरुसेवापरायणाय नमः पूजयामि स्मतिस्तूयमानाय नमः पूजयामि निर्वाणत्राणकारकाय नमः पूजयामि गौरीशपूजकाय नमः पूजयामि गौरीदयानन्दवर्धनाय नमः पूजयामि दीपप्रियाय नमः पूजयामि गीतरताय नमः पूजयामि पूजयामि आनन्दाय नमः पूजयामि घोरराक्षसघातकाय नमः पूजयामि घनविघ्नविनाशाय नमः पूजयामि घनानन्दविनाशकाय नमः पूजयामि घनानन्दाय नमः पूजयामि घनानादिने नमः पूजयामि घनगर्जनिवारणाय नमः पूजयामि घोरकाननवासिने नमः पूजयामि घोरशस्त्रविनाशकाय नमः पूजयामि घोरवाणधराय नमः पूजयामि घोराय नमः पूजयामि घोरधन्वने नमः पूजयामि घोरपराक्रमाय नमः पूजयामि धर्मबिन्दुमुखश्रीमते नमः पूजयामि धर्मबिन्दुविभूषिताय नमः पूजयामि घोरमारीचहर्त्रे नमः पूजयामि घोरवीरविघातकाय नमः पूजयामि चन्द्रवक्त्राय नमः पूजयामि चञ्चलाक्षाय नमः पूजयामि चन्द्रमूर्तये नमः पूजयामि चतुष्कलाय नमः पूजयामि चन्द्रकान्ताय नमः पूजयामि चकोरीनयनप्रियाय नमः पूजयामि चण्डबाणाय नमः पूजयामि चण्डधन्वने नमः पूजयामि चकोरिप्रियदर्शनाय नमः पूजयामि चतुराय नमः पूजयामि चातुरीयुक्ताय नमः पूजयामि चातुरीचित्तचोरकाय नमः पूजयामि चलत्खड्गाय नमः पूजयामि चलद्बाणाय नमः पूजयामि चतुरङ्गबलान्विताय नमः पूजयामि